अस्सलाम वालेकुम तकरार ड्रामे जी दोस्तों नेक्स्ट एपिसोड जी तव्हां कहाणी ॿुधाईंदा हलूं छा नेक्स्ट एपिसोड में हाशू वाकई मीर खे पूरो करे छॾींदो। छा नेक्स्ट एपिसोड में मीर ज़ख़्मी थींदो या बदिजी वेंदो। छा जेल मां मूंसां छुटी ईंदो या दरिया खान जे मथां कूड़ो केस नवाब खान हणाए उन्ही खे बि जेल कराए छॾींदो। छा इहो मूसा खे सिजावर खान छॾाईंदो। सिजावर खान ईअं करे सघे थो इब्राहिम जे चवण ते या उहो न करे छॾींदो। सॼी कहाणी ॿुधाईंदासीं तव्हांखे नंढे वीडियो में पहिरियां खे पूरो ॾिसो जीअं तव्हांखे सॼी कहाणी सम्झ में अचे। थी सघे तो उदासी टीवी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब कजो ऐं बेल आइकन के ऑल ते करे फेसबुक पेज के भी फॉलो लाइक शेयर ज़रूर कंदा। पहिरीं ॻाल्हि दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हाणे नेक्स्ट एपिसोड में मीर सां बि वाक़ियो कराईंदो हाशू जे हथां नवाब खान ऐं हू मीर जी घाटे में पवंदो लेकिन मीर खे को पूरो नथो करे सघे। हाशू में इहो दम ई न आहे ऐं उन खां पहिरियां हू दरिया खान जे लाइ घर खोटींदो। नवाब खान जीअं बि दरिया खान जीअं हथीको थिए का चोरी का शइ वारदात कराईंदो या माण्हू मराईंदो या ज़ख़्मी कराईंदो ऐं हाशू जे हथां उहो केस लॻंदो कंहिंजे मथां सिधो रहीम जे मथां सॉरी दरिया खान जे मथां उन्हनि खे फसाइण जी कंदो कोशिशि। नवाब खान मूसा खे छॾाइण जे लाइ रहीम कोशिशि कंदो सिजावल खे चवंदो त मूसा खे आज़ादु कराए तूं हथु विझ लेकिन उहो मना कंदो। हू चवंदो फ़िलहालु यार तोरा ज़ोर लाहे वठनि बाद में वरी ॾिसंदासीं को मसइलो न आहे आसिरो हिकिड़ो ॾेई छॾींदो। अहिड़े हिसाब सां नेक्स्ट एपिसोड में सुठा सुठा सीन अचण वारा आहिनि ऐं हाशू जे लाइ बि अॻिते हली पोइ मुसीबतां शुरू थींदियूं लेकिन हिन टाइम नवाब खान जे लाइ जेको आहे न त भला भला सर पिराईंदा आहिनि। हुन पंहिंजा दुश्मन फसाए छॾिया आहिनि लेकिन कुझु किस्तनि ताईं मूसा अञा जेल में ई रहंदो ऐं हू हथीको ई रहंदो हुते। बाक़ी भावल वीचारो हेॾे होॾे पैसनि जी भॼ डुक कंदो पैसनि ॾियण लाइ शींहं आहे लेकिन हुनजी पुलिस में त हलंदी कान आहे। वरी बि हू दरिया खान सां मिलंदो लेकिन दरिया खान जे लाइ जेकी मुसीबत नवाब खान तयारु कयूं वेठो आहे अन क़रीब उहा उनजे घाटे में पइजण वारी आहे दोस्तों। ऐं जेको आहे सिजावल इहो तमाशो ॾिसी रहियो आहे अखियुनि सां अॻिते हली सिजावल बि क़दम खणंदो बाद में। फ़िलहालु हू तमाशो ॾिसी रहियो आहे मज़ो वठी रहियो आहे इन शइ जो। दोस्तों वीडियो पुॻो आहे पंहिंजी पुॼाणी ते अगरि तव्हां हेसि ताईं वीडियो ॾिठो आहे महिरबानी करे उदासी टीवी यूट्यूब चैनल खे हाणे सब्सक्राइब करे छॾियो बेल आइकन खे बि ऑल ते कयो। ख़ुदा हाफ़िज़।